वीडियो के नीचे दिए हुए इस लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबाइए और जुड़ जाइए पवन सिंह न्यूज चैनल से, ताकि आपको पवन सिंह से जुड़ी हर खबर मिलती रहे बिल्कुल फ्री। नमस्कार भाई लोग, स्वागत बा आप लोग के पवन सिंह न्यूज चैनल में। तो बवाल खबर बरुए पवन सिंह के सभी फैंस खातिर। जी हाँ भाई लोग, आप लोग हम बता दी तो पवन सिंह के जो नया बोलबम गाना आ रहा बा शिवाला पोसोमारी। जी हाँ भाई लोग, ये गाना के काल टीजर रिलीज कल जा रहा बा शुभ लाभ फिल्म्स यूट्यूब चैनल पर। तो कल पवन सिंह के पावर दिखा देवे के बरुए सब पवन सिंह के फैंस के। जी हाँ भाई लोग, टीजर पर भी इतना आग लगा देगा पूरा भोजपुरी इंडस्ट्री हिल के रह जाए। जी हाँ भाई लोग, सबसे पहले आप लोग एक खबर बता देता नहीं कि कल सुबह के 6:15 पर शुभ लाभ फिल्म्स यूट्यूब चैनल पर पवन सिंह के नया बोलबम गाना शिवाला पोसोमारी के टीजर रिलीज कल जा रहा बा। जी हाँ भाई लोग, अब जब पावर स्टार पवन सिंह के टीजर कल रिलीज कल जा रहा बा तो परसों हो सकता है कि गाना के फुल वीडियो भी रिलीज कल जाए। जी हाँ भाई लोग, लेकिन उस सबसे पहले ही काम करे के बा कि टीजर पर ही इतना व्यूज इतना लाइक देवे के बा कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री हिल के रह जाए। जी हाँ भाई लोग, ई रिपोर्ट में हम आप लोग ये बतावे आयल बने जितना भी पवन सिंह के फैंस बारे उनका लोग से ये को बतावे आयल बने कि कल सुबह के 6:15 पर शुभ लाभ फिल्म्स यूट्यूब चैनल पर पवन सिंह के नया बोलबम गाना शिवाला पोसोमारी के टीजर रिलीज कल जाए। आप लोग गाना के बारे में हम बता देता नहीं तो गाना के लिखले बा रोशन सिंह विश्वास और म्यूजिक बिट्टू सिंह के और पवन सिंह के आवाज सुने के मिली। जी हाँ भाई लोग, तो न्यूज के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, ताकि पवन सिंह के सब फैंस के पास ही खबर पहुंच जाए और कल आग लगा के रख देवे के बाद कल दिखा देवे के बाद पवन सिंह के पावर पहिलका बोलबम गाना आ रहा बा। तो मिला था हम एगो नया न्यूज में, तब तक के लिए बाय बाय।